जिकी गिरे गोचर किसी, नकद बिना आपरो इष्ट याद आवे के भायां इष्ट ने पहला मनाया। अगर इष्ट ने भूल गया तो बिष्ट ओड़ा फिरां, भोपा बड़ा रे चक्कर में, मिये मुला रे चक्कर में, हजारों डोरा जंतर करावे तो ही पेस को पड़े नी। नखत बना रो ई कहणो है कि अगर आदमी रो इष्ट पक्को है तो आदमी खुद पक्को है। इष्ट ने पहला मनाओ, अरे इष्ट है कुल री माँ रो, माँ ने पहला मनाओ। हिंदू धर्म रे मोने जिता भी आया नी, हगळा ने अलग-अलग कुलदेवी भोळावड़ी है, अलग-अलग जाति रे लारे अलग-अलग कुलदेवी। ज्यां-ज्यां नग बंटिया, ज्यां अलग-अलग कुलदेवी भोळाई है। आपू आपरी कुल री माँ ने याद करिया, नखत बना रो ओ ही कहणो है कि मोने ही पछे मना लिया, पहला थारी कुल री माँ ने मनाया। अगर माँ राजी है तो 33 करोड़ देवी देवता राजी है। चाहे किसो ही काम करो, जागण धराओ, चाहे प्रतिष्ठा कराओ और चाहे होमायत कराओ, लेकिन कुल री माँ ने पहला मनाओ। अर बूढ़िया बुजुर्ग है, जिका तो गांवां में तो भळे आपू आपरी कुल री माँ ने जाणे। हेरा में जार पूछ लो के थारे कुल री माँ कुण है रे? क्या हेराळा ने काई ठा, टींगरां ने जार पूछ लो। अरे कई-कई गांवां में ठा कोनी टींगरां ने। ए भायां बातां बताया के कुल री माँ थारी बा है, थारी पीढ़ियां रे मोने है, दादा परदादा बे है, पण ठा ई कोनी लायां ने। बे के मारे कुल री माँ तो मारी मम्मी है भाई। टींगरां ने पूछ लो कुल री माँ कुण है, बो कही मारी मम्मी। अरे मम्मी है जणे पछे बात में होई कमी। क्या माँ ने तो बणा दी मम्मी, जागा है न कोई जमी, 500 गज रो प्लॉट है जिके में झोड़ चाले आपस में। अर बाप ने बणा दियो पापा, धोती रही न कोई स्यापा, देख लो माथा बराबर है हगळा रा। बूढ़िया बैठता स्यापो लगार सभा रे मोने, बो सभा रो रूप मान्या करता। अने धोती पजामा पहनना ही छोड़ दिया, पैंटा बापरी है ठाली बोली, आ पैंट किसी है रे? के आ तो जींस आली पैंट है। तो जींस आली पैंट तू पहर ली, जणे जींसा ने भाई हमें धोती पजामा ही पहरना पड़ी। अणाला ने पागड़ी पहरा ठा कर लो, बो कही मने शर्म आवे है। बूढ़िया ने शर्म आई कोनी। अणालो स्यापो एक ही पहरे खाली, परणीजे जिकी टेम ठालो बोलो, आगे जार माथो मांडे, ब्याव मारो है, मने पहरो। बाकी अणाला के पागड़ी गई आगड़ी, फेंटो गयो फाट, टक्के में लीनी टोपी, महीना हाले आठ। हमें टोपियां वाला जमाना है रे भाई, छज्जा वाली टोपियां, कान ठरण वाली नहीं। नखत बना रो ई कहणो है कि कुल री माँ ने पहला मनाया, कई केवे। देवां में देवी बड़ी, अरे बड़ी जगदम्बे माय। हाथ जोड़ विनती करूं मैया, करजो मोरी स्याय। करजो मोरी स्याय, शरण में आयो तेरी। जगदम्बे महाराज लाज रख लीजो भगतां री। आसोज मास ऊजल पख, देवी सातम शुक्रवार। 1444 में माँ कर्ण ललियो अवतार। हरे पिता मेहोजी माता देवल दे चारण कुल रे माई माँ। ओ पिता मेहोजी माता देवल दे चारण कुल रे माई माँ। ये चारण कुल रे माई, कर्नल चारण कुल रे माई। अरे गांव सुआप में जन्म लिया। अरे हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्मा रो रूप बणायो। अरे हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्मा रो रूप बणायो, ब्रह्मा रो रूप बणायो, कर्नल ब्रह्मा रो रूप बणायो। चार वेद युग चार कहीजे, अरे चार वेद युग चार कहीजे, चारां रो गुण गायो। घूमर घालणी ए देवी, देवलिये रम जाय। 64 जोगणी ए कुल देवी, मंदरिये रम जाय। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रो रूप बणायो। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रो रूप बणायो, विष्णु रो रूप बणायो, देवी विष्णु रो रूप बणायो। अरे गदा पदम शंख चक्र विराजे ओ मां। अरे गदा पदम शंख चक्र विराजे, मधुबन बीण बजायो। 64 जोगणी ए देवी, देवलिये रम जाय। घूमर घालणी ए कुल देवी, मंदरिये रम जाय। अरे बैल सवारी कर जगदम्बा शिवजी रो रूप बणायो। अरे बैल सवारी कर जगदम्बा शंकर रूप बणायो, शिवजी रो रूप बणायो, कर्नल शंकर रूप बणायो। अरे जटा मुगट में गंगा विराजे ओ मां। अरे जटा मुगट में गंगा विराजे, शेष नाग लपटायो। 64 जोगणी ए देवी, देवलिये रम जाय। घूमर घालणी ए कुल देवी, मंदरिये रम जाय। हो सिंह सवारी कर जगदम्बा शक्ति रो रूप बणायो। अरे सिंह सवारी कर जगदम्बा। सियाराम थारी करे स्तुति। सिया रे राम जी करे स्तुति, सिया राम जी करे स्तुति, भगत मंडल गुण गायो, गुण गायो, गुण गायो, गुण गायो। ये 64 जोगणी ये देवी रे, देवळिये रम जाय ऊपर डालणी ये देवी रे, देवळिये रम जाय। ओ देवळिये रम जाय। देवळिये रम जाय भवानी, देवळिये रम जाय भवानी, मंदरिये रम जाय ऊपर डालणी। देवळिये रम जाय 64 जोगणी देवी रे, देवळिये रम जाय भवानी रे, मंदरिये रम जाय देवी रे, देवळिये रम जाय। जय बोलो दुर्गा भवानी मात की, जगदम्बे मात की, अपने अपने कुलदेवी मात की।